السلام علیکم ناظرین، KBN نیوز کی مارننگ خبروں میں آپ کا خیر مقدم ہے۔ میں ہوں نیہا خان۔ نظر ڈالتے ہیں آج کی اہم تفصیلات پر۔ فاطمہ شیرازی ہوم میڈ پروڈکٹ استعمال کرنے سے 1 منتھ میں 10 kg تک آپ اپنا وزن کم کر سکتے ہیں۔ سب سے کم دام میں ویٹ لاس کا طریقہ ہمارے یہاں موجود ہے، وہ بھی نو سائیڈ ایفیکٹ، نو ڈائٹ، نو ایکسرسائز کے ساتھ۔ آج ہی کانٹیکٹ کریں فاطمہ شیرازی ہوم میڈ پروڈکٹ سے اور اپنے آپ کو خوبصورت بنائیں۔ فاطمہ شیرازی ہوم میڈ پروڈکٹ، گولڈن ہیٹس کالونی، پلر نمبر 213، راجندر نگر، حیدرآباد، 8142877400۔ مہنگائی کسی بھی صورت کم ہوتی دکھائی نہیں دے رہی۔ عام لوگ بے تحاشا مہنگائی سے پریشان ہیں اور اس درمیان خبریں سامنے آ رہی کہ ایک بار پھر دودھ کی قیمت میں اضافہ کر دیا گیا ہے۔ مدر ڈیری نے دودھ کی قیمت میں تازہ اضافے کا اعلان کیا ہے۔ میڈیا رپورٹس کے مطابق مدر ڈیری کا دودھ منگل کے روز سے مزید 2 روپے فی لیٹر مہنگا ملے گا۔ اس تعلق سے مدر ڈیری کا کہنا ہے کہ گائے کے دودھ اور ٹوکن والے دودھ کی قیمتوں میں کسی بھی طرح کا اضافہ نہیں کیا گیا، یعنی گائے اور ٹوکن والے دودھ پہلی والی قیمت پر ہی دستیاب ہوں گے۔ قابل ذکر یہ بات ہے کہ گزشتہ مہینے ہی مدر ڈیری نے دودھ کی قیمت میں اضافہ کیا تھا، یعنی لگاتار دوسرے مہینے کمپنی کے ذریعے دودھ کو مہنگا کرنے کا اعلان کیا گیا۔ نومبر مہینے میں مدر ڈیری کے ذریعے دہلی NCR میں فل کریم دودھ کی قیمت میں 1 روپے فی لیٹر اور بھینس کے دودھ میں 2 روپے فی لیٹر کا اضافہ کیا گیا تھا۔ توجہ طلب بات یہ بھی ہے کہ اس سال اب تک مدر ڈیری نے مجموعی طور پر 5 مرتبہ دودھ کی قیمتوں میں اضافہ کیا ہے۔ لگاتار دودھ کی قیمتوں میں ہو رہے اضافے سے غریب طبقات کا بجٹ ہی گر پڑا ہے اور مدر ڈیری دہلی NCR میں 30 لاکھ لیٹر روزانہ دودھ کی سپلائی کرتا ہے۔ حیدرآباد میں ویکسینیشن مراکز میں کووڈ کے خوف کے درمیان اچانک رش نظر آ رہا۔ کووشیلڈ کی بہت زیادہ مانگ ہے۔ کووڈ-19 پر بڑھتے ہوئے خدشات کے درمیان لوگ حیدرآباد میں ویکسینیشن مراکز کی طرف بھاگتے ہوئے دیکھے جا رہے۔ احتیاطی خوراکوں کی شہر میں زیادہ مانگ ہے کیونکہ زیادہ تر لوگ پہلے ہی خوراک 1 اور 2 کے ساتھ ویکسین کر چکے ہیں۔ حالانکہ حیدرآباد میں کووڈ کیسز کی روزانہ گنتی سنگل ہندسے میں ہے، لیکن چین سمیت کئی ممالک میں کیسز میں اضافہ دیکھ کر لوگ پریشان ہیں۔ ریاستہائے متحدہ، برطانیہ، جاپان ریاستی حکومت کے روزانہ کے بلیٹن کا تجزیہ کرنے پر پتہ چلتا ہے کہ لوگ حیدرآباد کے سرکاری ویکسینیشن مراکز میں کووڈ ویکسین لینے کو ترجیح دیتے ہیں۔ تاہم پچھلے کچھ دنوں میں نجی ٹیکہ کاری مراکز بھی حیدرآباد میں ویکسینیشن مراکز میں رش دیکھ کر حیران ہیں۔ حیدرآباد میں احتیاطی خوراک سمیت خوراکیں پرائیویٹ اور سرکاری ویکسینیشن مراکز پر دی جا سکتی ہیں۔ نجی مراکز میں فی خوراک چارجز عام طور پر 350 سے 390 روپے ہے اور کوون پر دستیاب اعداد و شمار کے مطابق ملک بھر میں ویکسین لگائے گئے مردوں کی تعداد خواتین کی ویکسین کی تعداد سے تھوڑی زیادہ ہے۔ ملک میں لگائی جانے والی 5 ویکسین میں سے کووشیلڈ کی بہت زیادہ مانگ ہے۔ صدر جمہوریہ درپدی مرمو سرمائی تعطیلات گزارنے کے لیے حیدرآباد پہنچی۔ یہ ہر سال ایک روایتی پروگرام ہوتا ہے۔ صدر جمہوریہ کا قیام راشٹرپتی نیلائم میں ہوتا ہے۔ صدر جمہوریہ کا ایئرپورٹ پر گورنر ڈاکٹر تملسائی سندرا راجن نے استقبال کیا۔ بعد ازاں وہ ایک خصوصی طیارے میں سری سیلم کے لیے روانہ ہوئی۔ وہ آج سے اس مہینے کی 30 تاریخ تک سکندرآباد کے بولارم میں واقع راشٹرپتی نیلائم میں قیام کریں گی۔ ان کی آمد کے پیش نظر عہدیداروں نے راشٹرپتی نیلائم میں تمام انتظامات کیے ہیں۔ راشٹرپتی نیلائم اور باغات کو خوبصورت بنایا گیا۔ اندرونی سڑکوں کی تعمیر مکمل کر لی گئی۔ صدر جمہوریہ مرکزی حکومت کے محکمہ سیاحت اور ثقافت کے پروجیکٹس کا آغاز کریں گی۔ سردار ولبھ بھائی پٹیل نیشنل پولیس اکیڈمی کا وہ دورہ کریں گی اور زیر تربیت IPS عہدیداروں سے ملاقات کریں گی اور میدانی میں بھی بعض پروجیکٹس کا وہ آغاز کریں گی۔ اب آپ کو گردے میں اور پتے میں پتری یعنی کڈنی سٹون یا گیل بلیڈر سٹون ہونے پر نہیں ہے گھبرانے کی ضرورت۔ شہر حیدرآباد میں سالوں سے اس علاج کے لیے خاندانی سلسلے سے چلا آ رہا ہے بھروسے مند نام RS یونانی فارمیسی، جہاں پر خاص طور پر پتے میں موجود پتری اور دوبارہ پتری نہ ہونے کا کیا جاتا ہے مکمل علاج۔ آپ کو اس درد سے ہمیشہ کے لیے مل جائے گا چھٹکارا۔
नो साइड इफेक्ट्स, नो ऑपरेशन। तशखीस करते हुए दवाएं की जाती है फराहम, तो देर ना करे, जल्द ही तशरीफ लाए। RS यूनानी फार्मेसी, बहादुरपुरा X रोड, अपोजिट केनारा बैंक, हैदराबाद। मजीद तफसीलात के लिए रब्त करें। तेलंगाना हाई कोर्ट ने अरकान असम्बली की खरीदी के मामले में सनसनीखेज फैसला सुनाया है। इससे के चंद्रशेखर राव हुकूमत को धक्का लगा है। केस CBI को सौंपने का हुक्म जारी किया गया। केस की तहकीकात कर रही तेलंगाना पुलिस की खुसूसी तफ्तीशी टीम SIT को अदालत ने मनसूख कर दिया और उसे फौरी तौर पर CBI के हवाले करने का हुक्म दिया। हाई कोर्ट ने कहा है कि SIT के पास दस्तियाब तफसीलात और अब तक की गई तहकीकात से मुतल्लिक तमाम मालूमात CBI को दी जानी चाहिए। फार्म हाउस में अरकान असम्बली की खरीदी के मामले में SIT की जांच पर भरोसा न करते हुए मुलजिम ने हाई कोर्ट से रुजू हुए थे। उन्होंने CBI या किसी आजाद तफ्तीशी एजेंसी से तहकीकात की दरख्वास्त की थी। दरख्वास्त गुजार शुरू से ही तहकीकाती तफसीलात के अफशा होने पर एतराज कर रहे थे। जज ने नोटिस में लाया कि चीफ मिनिस्टर के चंद्रशेखर राव ने भी सबूत लीक किए थे। दरख्वास्त गुजारों की तरफ से महेश जेठमलानी और SIT की तरफ से सुप्रीम कोर्ट के सीनियर वकील दुष्यंत दोबे पेश हुए। अदालत ने फरकीन के दलाइल सुनने के बाद दरख्वास्त गुजारों के दलाइल से इत्तफाक किया। फैसला SIT को मनसूख करने और केस को CBI के हवाले करने का फैसला किया गया। कोरोना की नई लहर से निमटने मरकज से तमाम रियासतों को जारी किए गए रहनुमाना खतूत में कहा गया है कि रियासती हुकूमतें और महकमे सेहत कोरोना मरीजों की तादाद में इजाफे से निमटने तैयार हैं और दवाखानों में ऑक्सीजन की सहूलत के अलावा ICU वेंटिलेटर सहूलतों में इजाफा किया जाए। मकतूब में कहा गया है कि वो अपने तमाम ऑक्सीजन प्लांट्स को कारगर रखने के अलावा उनके इस्तेमाल की तमसीली मशक कर लें। दुनिया के मुख्तलिफ ममालिक में कोरोना के मरीजों की तादाद में इजाफे को देखते हुए मरकज की जानिब से गुज़िश्ता चंद यौम से एहतियाती इक़दाम के दौरान जारी मकतूब से ऐसा महसूस होने लगा है कि मरकज रियासतों को कोरोना वायरस की नई लहर से आगाह करते हुए उन्हें किसी भी हंगामी सूरत हाल के लिए तैयार रहने की ताकीद कर रहा। मरकजी वजारत सेहत के एडिशनल सेक्रेटरी मनोहर नागनानी ने रियासती चीफ सेक्रेटरीज और सेक्रेटरी महकमे सेहत व दीगर मुतल्लिका अहदेदारों को रवाना मकतूब में कहा कि वो कोरोना की इम्कानी लहर से निमटने तैयार रहें। ज़राए के मुताबिक रियासती हुकूमतों के इत्तला में मुख्तलिफ ममालिक में कोरोना के मरीजों में इजाफे वो मरीजों में अलामात के मुतालिक भी तफसीलात फराहम की गई हैं। मरकजी महकमे सेहत ने बताया कि रियासतों में तिब्बी खिदमात को बेहतर बनाने बुनियादी तौर पर ऑक्सीजन की फराहमी यकीनी बनाना लाजमी है, क्योंकि कोरोना मरीजों को ऑक्सीजन की जरूरत पेश आ रही और साबिका तजुर्बात की बुनियाद पर वायरस की नई लहर शुरू होने पर ऑक्सीजन की किल्लत या हुसूल में दुश्वारियों का सामना न करना पड़े। इसके लिए रियासती हुकूमतें तैयारियां मुकम्मल करें। इस साल हजारों लोग अपनी मुलाजिमतों से हाथ धो बैठे हैं। अकेले टेक कंपनियों की तरफ से बड़े पैमाने पर की गई छांटियों ने 2008-2009 की कसाद बाजारी को भी शिकस्त दी है। ग्लोबल आउट प्लेसमेंट और करियर ट्रांसिशन फर्म चैलेंजर ग्रे एंड क्रिसमस के आदाद व शुमार के मुताबिक टेक कंपनियों ने 2008 में तकरीबन 65,000 कारकुनों को फारिग किया और इतनी ही तादाद में कारकुनों ने 2009 में अपनी मुलाजिमतें खो दी। इसके मुकाबले में 1,000 से ज्यादा टेक कंपनियों ने इस साल आलमी सतह पर 1,52,000 से ज्यादा मुलाजमीन को फारिग किया, जो 2008-9 की अजीम कसाद बाजारी के सतह को पीछे छोड़ देते हैं। क्रंच बेस के मुताबिक US टेक सेक्टर ने इस साल 91,000 से ज्यादा मुलाजिमतों में कमी की। हिंदुस्तान में बायजूस, इन अकेडमी और वेदांता जैसी एड टेक कंपनियों की क़ियादत में 17,000 से ज्यादा तकनीकी मुलाजमीन को बाहर का रास्ता दिखाया गया। फ्लिपकार्ट के CEO कल्याण कृष्णा मूर्ति ने खबरदार किया कि ये सिलसिले अगले 12 से 18 महीनों तक जारी रह सकते हैं और इंडस्ट्री को बहुत ज्यादा हंगामा राई और उतार चढ़ाव का सामना करना पड़ सकता है। तंत्र मंत्र यंत्र के सम्राट బాబా ఆజాద్ ఖాన్ బెంగాలీ 100% లాభం గ్యారంటీతో పాటు ఉద్యోగం, వ్యాపారం, ఇంటి పోరు, ఆర్థిక సమస్యలు, ప్రేమ వివాహం, చేతబడి చేయబడిన వారు, భార్యాభర్తల మధ్య గొడవలు, పెళ్లిలో ఆటంకాలు, సవతిపోరు, శత్రుబాధ, విదేశీయానం, సంతాన ప్రాప్తి, ముట్కార్ని వశీకరణం స్పెషలిస్ట్. నేను చేసిన పనిని ఎవరైనా సవాల్ చేస్తే వారికి నగదు బహుమతి. మా అడ్రస్ బాబా आजम खान बेंगाली, मलकपेट, हैदराबाद। पुरुषों में सेक्स से संबंधित ज्यादातर समस्याओं में सबसे बड़ी समस्या इरेक्टाइल डिसफंक्शन या यौनांगों की शिथिलता माना जाता है। और नमस्कार दोस्तों, मैं हूं आपका अपना दोस्त संजीव और एक ऐसी शक्ति लेकर आए हैं जिसका नाम है शक्ति प्लस। शक्ति प्लस आपकी शारीरिक शक्ति में जबरदस्त वृद्धि करता है
और आपके वैवाहिक जीवन को भरपूर आनंद से भर देता है। तंत्र मंत्र यंत्र के सम्राट बाबा रजा खान बंगाली 100% లాభం గ్యారంటీతో పాటు 2 సంవత్సరాల క్రితం మా ఆయన పనిచేసే ఫ్యాక్టరీలో అగ్ని ప్రమాదం జరిగింది. కంపెనీ లాస్ అయింది. నా భర్త డిప్రెషన్లోకి వెళ్లారు. బాబా రజాఖాన్ బంగాళీ అంతా బాగు చేశారు. ఈ రోజు మా కంపెనీ భారతదేశంలోనే నెంబర్ 1 ఎక్స్పోర్ట్ కంపెనీ అయింది. నేను నిజాయితీగా పనిచేసినందుకు గత 3 సంవత్సరాలుగా ఒకే పోస్ట్ మీద పనిచేశాను. కానీ బాబా రజాఖాన్ బంగాళీ ఆశీర్వాదంతో వెంటనే ప్రమోషన్ వచ్చింది. ఇప్పుడు నేను జనరల్ మేనేజర్ అయ్యాను. ఎవరితోనైతే నా అఫైర్ ఉందో నేను అతన్నే పెళ్లి చేసుకోవాలనుకున్నాను. కానీ వాళ్ళ ఇంట్లో వాళ్లకు ఇష్టం లేదు. వాళ్ళ అబ్బాయి కూడా వాళ్ళ మాటే వినేవాడు. కానీ బాబా రజాఖాన్ బంగాళీ చమత్కారం చేశారు. అప్పుడు మా పెళ్లికి అందరూ ఒప్పుకున్నారు. ఉద్యోగం, వ్యాపారం, ఇంటి పోరు, ప్రేమ వివాహం, చేతబడి చేయబడిన వారు, భార్యాభర్తల మధ్య గొడవలు, పెళ్లిళ్లలో ఆటంకాలు, సవతిపోరు, ముట్కార్ని వశీకరణ స్పెషలిస్ట్. నేను చేసిన పనిని ఎవరైనా సవాల్ చేస్తే వారికి నగదు బహుమతి. బాబా రజాఖాన్, दिलसुख नगर, हैदराबाद। माँ फोन नंबर 9866372438। अगर आपने हमारे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो यहाँ पर रेड कलर का सब्सक्राइब बटन दिख रहा है, उसे क्लिक करें और हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन को भी क्लिक कीजिए, जिससे आपको ताज़ा अपडेट मिलती रहे। इसी के साथ KBN न्यूज़ का मॉर्निंग खबरनामा इख्तिताम को पहुँचता है। अल्लाह हाफिज़।